करमपुर मालपीड़ी में सूमरवार ते हफ़्तेवार माल जी ख़रीदो फ़रोख्त जो सिलसिलो जारी रहियो। करमपुर लॻो कैडेट कॉलेज वारे इलाइक़े में मीर बकर ख़ान बिजाणी लाड़े इंडस हाईवे भरिसां करमपुर टाउन कमेटी पारां क़ाइमु कयल करमपुर मालपीड़ी में हफ़्तेवार सूमर जे ॾींहुं चौपाए माल जी ख़रीदो फ़रोख्त जो सिलसिलो जारी रहियो। वेझण तोड़े ॾूरांइ इलाइक़नि मां वॾे अघ में माल वधनि माल जे वापारियुनि करमपुर मालपीड़ी में पहुची चौपाए माल जी ख़रीदो फ़रोख्त में हिसो वरितो, जिते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे माल जे ख़रीदारी पूर्ण कई वई। मालपीड़ी में ईंदड़ माल वंधनि वापारियुनि ख़रीदारनि जी सहूलियत सां गॾु अमन अमान खे बरक़रार रखण लाइ सिक्योरिटी जा इंतज़ाम पिणु सख़्तु रखिया विया, जंहिं सबबि मालपीड़ी जो माहौल पुरअमन रहियो। ॿिए तरफ़ शिकारपुर, कशमोर, खानपुर, कंदकोट, फैज़ू, घोसपुर, करमपुर, तंगवानी ऐं ॿियनि शहरनि तोड़े इलाइक़नि जे माल वंधनि ऐं माल जे वापारियुनि खे घुरिजे त हू हर हफ़्ते सूमर जे ॾींहुं करमपुर मालपीड़ी में पहुची चौपाए माल जी ख़रीदो फ़रोख्त ज़रिए पंहिंजो कारोबार जारी रखनि।